नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रव संयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। गोविन्द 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 पदुगाळुछि मकरन्द से मकरन्द पान करि खेळे तारिले ब्रजनारी से ब्रजनारीଙ୍କ पୟରେ मन मोरहु निरन्तरे मन मो निरन्तरे रहु। हा कृष्ण बोली जीव जाऊ, हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धर वासुदेव, मोते उद्धर वासुदेव, मोते उद्धर वासुदेव। तृतीय स्कन्ध षोडश अध्याय। ब्रह्मा उवाच हेमन्ते मुनिଙ୍କ वचन ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ ମୁନିଙ୍କ ମୁଖ ଚାହିଁ ଭଣି ମଞ୍ଜୁ କୋମଳ ଶୋଭବାଣୀ। ଭଗବାନ ଉବାଚ जय विजय बेनिभ्राते मो द्वारे थान्ति अविरते मो पारि
जे भेद बुद्धिटी विचारी मोते चिंतन्ति भिन्न करी से मोरे अपराध करे केबे हे संसारु न तरे जमर गृध्र रूपी दूत चंचुरे नासे दृष्टिपथ ब्राह्मण देहे द्रोह चिंती ए भव सिंधु न तरंती विप्रभकति तेजे नित्ये भ्रमन्ति घोर माया पथे स्वभाव कर्म दूर करी विकर्म मत अनुसरी पाषण्डवाद अनुक्षणे करन्ति विद्या गर्वपणे नुहन्ति मोहरे विश्वास एणु संसारे हन्ति नाश ब्राह्मण क्रोध कले चित्ते जे शांत करे यथोचिते कटु भाषण ब्राह्मणर शुणी संतोष जेउनर पुत्रर प्राय करे स्नेह ताबसीभूत मोर देह विप्र भक्ति रे मो संतोष मोहि निश्चय तार बस से बेगे भव नदी तरे ए भावे मोते बस करे तुम्भर भावे जेहु भावी श्रेष्ठे तरन्ति भव नदी तुम्भर मड जे आचारी माया समूह परिहरी ब्रह्म निर्वाणे पशे जाई उदयस्त तार नाही हेमंत कही भगवान मोहिले सन कादी मन तुम्भर ब्रह्म शाप फले तृतीय जन्मर बितले दुष्ट आचार कर्म करी धर्म अधर्म न विचारी एबे तुम्भर संतोषे पुणी मिलिबे मोर पासे मु पुणी तांक उपकारे शरीर बहिबी संसारे करिबी ताहांकु निस्तार कहिले प्रभु चक्रधर ब्रह्मा उवाच हेमंत कृष्ण मंजुवाणी संतोष विप्रवरे शुणी विष्णुर भक्ति हृदय बही बोलन्ति शिरे कर देई ऋषिगण उवाच भो देव देव लक्ष्मीपति आम्भे न जानु तोर गति आम्भं
ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ କରି ଯାହା ବୋଇଲୁ ନରହରି। ବ୍ରହ୍ମଣ୍ୟ ଦେବ ତ ମହିମା, ତୋ ଗତି ନ ଜାଣନ୍ତି ବ୍ରହ୍ମା। ତୁ ପୁଣି ଦେବ ବିପ୍ରଙ୍କର ଆତ୍ମା ସୁହୃଦ ଶକ୍ତିଧର। ଧର୍ମ ତ ଶରୀରୁ ପ୍ରକାଶେ, ଯେ ଧର୍ମ ସୃଷ୍ଟି ପାପ ନାଶେ। ତୁ ନାଥ ନିର୍ବିକାର ଧର୍ମ, ତାର ରକ୍ଷଣ ତୋର କର୍ମ। ଯାହାର ଅନୁଗ୍ରହେ ଜନ, ধর্ম সঞ্চয় দ্যন্তি মন। তো পাদ পদ্ম সেবা ফলে, মৃত্যু জিণন্তি অবহেলে। তু অটু এমন্ত পুরুষ, আম্ভর অনুগ্রহে আস। এ তোর গতি বিপরীত, কে অবা জানিব কিঞ্চিত। হেমন্ত মুনিଙ୍କ বচন, শুনি সন্তোষ ভগবান। ব্রাহ্মণ ভাব চিত্তে বহি, কহন্তি বিপ্রଙ୍କୁ অনাই। ভগবান বাচ জয় বিজয় বেনি ভাই, তুম্ভর চিত্তে ক্রোধ দেই। অসুর জনিয়ে পাইবে, দুষ্কৃত কর্ম আচরিবে। পুଣି আসিবে মোর পুরে, সুবর্ণ বেত্র ধরি করে। এ বৈকুণ্ঠপুরে বাস, যেবে তুম্ভর মন দোষ। ব্রহ্মা উবাচ দুষ্টজন। বিষ্ণুଙ୍କୁ କରି প্রদক্ষিণ, আজ্ঞা মাগিণ মুনিগণ। বিষ্ণুর পাদে সে নমিলে, আনন্দে নিজ স্থানে গলে। দ্বারপালଙ୍କ মুখ চাহি, কহন্তি প্রভু ভাবগ্রাহী। কুশল মু করিবি, তৃতীয় জন্ম উদ্ধরিবি। ব্রাহ্মণ শাপ নাশ পাই, মু অবা সমর্থ অটই। হেলে হে সম্মত মোহর, ভয় ন করবে নিবির। এ কথা কমলা সমীপে, কহি মু অছি পূর্ব কল্পে। মোর একান্তে লক্ষ্মী জানতে, যেবে নিরোধ কল
महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीयस्कन्धे षोडशोऽध्यायः। जय जय श्री